के सोमारी कैले जइमे ससुरारी पूरा होइ तो मनावा के यार। सावन के सोमारी कैले जइमे ससुरारी पूरा होइ तो मनावा के यार। कैले जइमे ससुरारी पूरा होइ तो मनावा के यार। तो नजरिया बाबा भोलेनाथ गे सबके माने छै अपन खास। तेरा तो नजरिया बाबा भोलेनाथ गे सबके माने छै अपन खास। छौराइटर सोनू अनिला भोला पतले बिसावा।